येता जायते मोरून वेता पूण तांतले थोडे मनीस आपले समाजान नांव दवरता बरो वावर तुवें करून दवरल्या सगळो तुजो उगडास कोत्ता तुझ्या बऱ्या वावरा उदेशी नांव तुजें अमर उरता Mother Teresa को संसार तुका आयज दिता मान बरो वावर करून दवरला आसो सर संवसारान उगडास तुजो सदांच आसतलो उगड्या मनशाच्या काळजान तुवें केलेल्या बऱ्या वावरान मानबार गोयता पालकारसान Mother Teresa को संवसार तुका आयज दिता मान बरो वावर करून दवरला आसो सर संवसारान उपकार तुजो सदांच आसतलो उगड्या मनशाच्या काळजान तुवें केलेल्या बऱ्या वावराक मानबार गोयता पालकारसान दुबळ्या मनशांताय सदांच तुजें वळटालें मन जाणट्या मनशांक तूं व्हरोन पोसताली जांचो संवसारान नासलो कोण कसलें दुयेंस तुजें कुरार जायत आसत तर तुजे लागीं दोन पूण संवसारान व्हडलें दुयेंस मुडोय जाऊन आसा एक सुरपण एक सुरे असलेल्या मनशान कशी केले तुझ्या मोगान किडे पडलेल्याचे किडे तुवें काडले आपल्या हातान किडे पडलेल्या मनशाचो वास आमच्यान घेवंक जायना नाका पूण वसल्या मनशांक तुजे वयताली माद धरूंक तुज्या गोपान तुझ्या जायतो लोक जालोलो इतलो लोक कोणाक जावंक ना हिंदयेचो बावटो वत्याक देंवयलो असलो मान चडसो मेळना मळबान पासून पावस सोडयलोलो तुजो इतेर वताना मळो पासून रोडले निमाडो आदिवस संवसाराक कोत्ताना जेजूच्या शिकवण्याचेर जिवीत तुजें मांडून हाडलें मोरो सोर दुसऱ्या पासून जिवीत आपलें करचिलें बेल्याचे सेवे चाकरेचे तुवें आमकां उदाहरण दिलें तर एक क्रिस्तांवाचें जिवीत जावंक जाय Mother Teresa वसलें जेजूच्या शिकवण्याचेर
घडवून आणले मोरोसोर दुसऱ्यापासून जीवित आपले खोरचिले बेल्याचे सेवे चाकरीचे तुवे आमकां उदाहरण दिले तोरये क्रिस्तांवाचे जीवित जावं जाय मागट्रीजा वसले तोरये क्रिस्तांवाचे जीवित जावं जाय मागट्रीजा वसले देव बरें करूं